बुआ? जवार तला रथन। जवार तला। अउ डोकरी दिखथों। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर न्यू ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, कैसे हो आप मन ह? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महूँ बढ़िया हूँ संगवारी हो। तो देखो संगवारी हो, हमर घर आहे बुआ। तब ब्लॉग बनाहूँ तब पालहूँ कही वो। देखो संगवारी हो, बुआ मन हमर घर बैठे ला हे, पाँव परत हूँ। ये देखो। तब होता, सब ही वो हंसी है दे। ना बुआ, कौन गाँव के रस बुआ? जवार तला रथन। जवार तला। अउ डोकरी दिखथों। तब हो। घाम ले आथे तेकर। हाँ। चाय वाय बना। तो चलो संगवारी हो, मैं बनाहूँ अभी बुआ मन बर चाय, तो आप मन वीडियो में बने रहा। बुआ मन ला पानी लेगत हूँ। पानी पियो? पानी? पानी। का पानी? ठंडा पिए। ये दादा, हम नहीं पिए ठंडा। नहीं, नहीं पिए। पर ठंडा लगा है के फ्रिज के? फ्रिज के। वो बॉटल के कम होही, वो है। हाँ, बॉटल के ठंडा होही। वो में नहीं है ठंडा। पानी ले घर में नानी लो, ये प्यारा ठंडा। आए। आए। खेत डाल के रे, देखे नु? देखे के रे, कतिक कर के दिखत हे। त कतिक दिखत हे? दिखे, ज्यादा नहीं दिखत हे, फेर नहीं गे। अउ हमार मन कतिक दूरो मत तभी नहीं दिखत हे, अभी नहीं तो आ होते। होही वो। नहीं, तनी में तो पता चल, मैं ले नहीं है, कैसे दिखत हे? वो तो पता चल। हमार तो धान हे, सोइते तोइते बुआ गे, वो निकल गे हे, तेपरा के डोकरी डोली निकल गे होही। निकल तो गे हे। बोरी बोरी लेगे, धर के हो, घर के धान हे, माई धान हे, कहिके लेगे हे। 10 हे का एक, मतलब 10 का? 10 नो, वो दुर्गा होही वो, दुर्गा बोए रे, ने डहान हे, दे डहान, मंझनिया डहान। संगवारी हो, बुआ मन बर चाय लेगत हूँ अभी। यहाँ दामिनी बेची के ले दामिनी उपास रही जा। ये उपास हो। पशुपति वाला। तो राहत तो रहीस कहूँ। हो, हमर घर बुआ मन ह तीजा हे, त बैठे ला हे हमर घर, है ना? तो ये दे बातचीत चलत हे माँ साथ। गोठ बात। 5 दिन, पाँच सोमवार। पाँच सोमवार। अरे सब हमर पकड़ जाही के हो। ए दिन उन्हीं की तक एक घाव रही गई है, तमे का तुम बने हो बेटा, ना रही जावे। नहीं, वो पूरा हो गया, पूरा कर दे। और रहते हाँ, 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 महूँ कहा तुम। हार नहीं मानना चाहिए, कहा थे महाराज, हार मत मानो। त कोन कोन आ रहिस बुआ? अउ बालू वाला बुआ मन नहीं आ रहिस हे? कुछ नहीं आ रहा। ऐ, ओमन अपन अपन पेंटिंग बनावत हे। ऐ, नवरात्रि में। हाँ, जमारा रही है ना? हाँ, जमारा मारे बुआ। वाह, त का होई त हो? त, तीजा के सेती हरे हा। अउ अभी ते कतको दिन ले तोर मइके हरे। त हमन थोड़ी खाबो मत राख से कहिके। त बहू बेटी वो कहाँ बड़े बड़े हो गए वो? वाह, हमर एक खिल्ली के शादी होइस नहीं, जानथस वो? इंचर गिस हमर गाँव के हा। मोर संगवारी हरे। ए, बाहरी, ओकर पारा किसे गलारा के दाई पारा। श्रीमती के दाई पारा। ओला कहा थे। त ओकरे चौहतिया गे रहे हो, त ते कोसमी शादी आ गे, बैठे गे रहे तुहा गा। हाँ, त बैठे गे रहे, त बुआ, बुआ के चिल्ला चिल्लात नहीं गे हन वो। ओ कौन से भाभी हरे, इतनी जाना मैं देखे नहीं हूँ एको बार। तो रहिस हे, मोटी रहिस, मोटी रहिस हे। हाँ, तभी अब वहू नहीं रहिस, तहन कहे रहन ले तो नतनी हरे, कौन हरे, तो वहू नहीं देखे मैं तो, त नहीं चिन्हों। त कोन हरस हो सकत हे? त हमन मुड़खुसरा हरन अइसे कहिके हव। त तोर दादी कथस, ते दादी कबे का कबे नहीं जाना, वो हमर बुआ हरे अइसे कहिके बताहूँ। त कहाँ हे वो अइसे कथन, त शादी गे हे दादी मन ह, अउ ओकर माँ ह अइसे का तो। त ना, ए सुकृता भौजी मन सन गे रहेन, वहू मन बैठे हम। बड़ पछताऊँ, बड़ पछताऊँ हो। कहाँ चल गई? हाँ, बुआ, बुआ का ही, ताई का ही। बड़ पछताऊँ बोले। ए, काबर चौहतिया में जाऊँ? त लजात हे टुरी ह, त चौहतिया जाऊँ। अउ बुआ, मैं मामा ला कहि रहा था ना, वो बुआ घर बैठे ल जाऊँ, वो मैं हाँ, उही डाहन जाऊँ त जाऊँ बैठे ला, अउ सहीच में चल देंव। ओए, मोर सन कोन रहिस हे? कोन रहिस वो? हाँ, ए दे, त वहू गे रहिस हे, त सौंखे साथ में वहू टुरी गे रहिस हे। त मैं हाँ चल नया, हमर बुआ इंचे आहे, हमर बुआ इंचे रथे, चल हाँ, खोजत खोजत जाबो कहि गे। त सुग्रीता भौजी हमरा रहिस, त कहाँ जात हो या कथे, हमन घूमत हन, अउ बुआ घर जाबो, इधर पूछत पूछत ऐसे कहि गे। त वहू मन कइसे कथे, चल हम मन जाबो त ऐसे कहि के, तब वहू मन आगे। तब नी गे रहेन, एक नग बैठेन तहन आए हन। त ये नीचे टुरी आए नहीं, हमर गाँव नीचे। हाँ। अभी गुड्डू आए तो हाँ। ऊपर आए हो। उकरो घर ला देखे हन। हाँ, उही कहे हमरो घर। हाँ, हाँ, उकर ऐसे हे थोड़ा से अंदर। गे हन त यहाँ रोड डहान ले गे हन। अउ निकले हन नी त उकरे घर डहान ले गे हन। हाँ। कहे वो तेहा गाँव जाथे, तहन सगा आथे, तुही ला पूछथे। दूसरा काहे नहीं, कोन आ गिस यार? बुआ, बुआ कहा तुमने तो? मइके वाली, मइके वाली, मइके सगा, मइके वाली पूछथे। अउ दूसरा चिन्ह पहचान में देखे नहीं हो। देखे नहीं। कोई भी आदमी चढ़ाए। ते 9 बजे रात कुन जाके, 9, 9:30 बजे प्रदोष काल रथे। प्रदोष काल में जाके ना, ते वो घर के लाके, ते हा अपन कहाँ चो जाना हे, तो कार्य सफल नहीं होथे, तो वो ते धर के कहीं भी जा सकते। सब नियम धियम लगा। का ए उड़ा गे, का करबे? अउ ओ पार के लाइट ह उड़ा गे। वइसने टीवी भी चलत रहिस नहीं, त हमन टीवी भी लो नहीं, चालू च नहीं करेन वो। उड़ा जाथे। गोरख दिन हरे तो गोरख बिहान दिन। हाँ। झन टुरी कहत रहे, कोने दिन हव। सबला हमन बलफ वलफ ल हेर दे रथन, ते कहत रहय दे। हाँ, यानी गरजथे बरजथे त बिजली बिजली चमक नहीं कथे तो लाइट माइट सब अउ हमर मन के सबो मन फंसे रथे वो, कतिक ला हेरबे? हेर त कतिक ला हेरबे तो रोज दिन। हाँ। अब एक दिन तो बेटई डाहर निकल के रहे इतवार दिन ही, वो बेंदरा हा अइसन झांक झांक के देखे, हमरेच मन करा हे, हमरेच मन करा हे, रूख में चघे रहा हे। अउ हमर घर बड़वा दल आथे ना, वो इंचे। हाँ, वो इधर आथे। बड़वा दल, वो इधर पूछी नहीं हे। आधा हो गया ओकर पूछी हे। तो बहुत तीजा गे हे, ते पूरा हो गया। हैं? तीजा गे हे, तीजा गे हे। कहाँ जाही? गाड़ी वाले का। चल जाबो ना। भाग नहीं जाओ। त बताही नहीं नोनी हे ना। कानी तोरे जाबे ना दीदी। मोरो नातनी ना भैया फोन लगाए। हाँ, फोन लगाए से। त खा के जाहू ना हो, हमार घर बता ना नहीं फोन करके। गैस रोगी। त आहू त। फिर अंधियार में पते पर रहबे। त कैसे आबे? अंधियार। आहू हमन बना। आहू ओ, आहू ओ। मत बना। यानी बिहाव बर आबो। वाह दे, मोर बिहाव बर आओ, भैया के बिहाव बर आए नहीं हो, मोर बिहाव बर आही, देखे। आई, तोर गोड़ हाथ के समाचार ला बता दे, मोर। ए बुआ, मोर गोड़ लाग गे रहिस हे, एक्सीडेंट, एक्सीडेंट। कहाँ रहे सो? एहर सेंटर ले आत रहे हो त गिर गे रहे हो, एदे कर टाका लगे रहिस, अब बीच खुलिस हे 14 अगस्त तक के। ए दे काली हा 2 महीना हो गे। अब बने हस नहीं? अभी ए अभी रेंगत बने। हे दे 15 दिन। ए दे हरे, ए दे हा। रेंगत नहीं रहिस हे। आबे, आहू। ले ना वो, फेर अतनी दूर त कैसे नहीं आई त होती जाए ना। जा, वहाँ पे एको घाव नहीं खाए बिचारी हमर। ई यहाँ पर खा, खा, चवच कर खा। कब खाइसे? कब खाइसे? ई लो, बाप रे। चल, आबे। बबलू भेज देबे, गाड़ी में बैठार के ला लिया, वो करा। गसिया दीदी आई त दू बेर आ गे। त का होई त? सब बिचारी सगा हे त नहीं है। बकरी ला दो। अच्छा, बकरी लाने। हो गे का तारा। ओ देखो, ओढ़न भाई कांदी लात। के बजत हे वो? अभी 4, हाँ, 4 बजत हे। 4? हाँ। 4:30 होने वाले हे। तहू बता देथों। जल्दी रांध नो, नहीं अंजोर में ही जही। संगवारी हो, ये देखो, बुआ मन ला अभी माँ तीजा मान के आहे, त बुआ मन ला अभी खाना खाए बर बुला हन संगवारी हो। तो ये दे रोटी पीठा बनई चलत हावे। ये देखो, आटा सान रहे अउ गोलाई चलत हावे, है ना। संगवारी हो, देखो, मैं हा ए डहन सूजी बनात हूँ। ये देखो, अभी भूंजत हूँ। ए संगवारी हो, ये देखो, बुआ मन हा खाना वाना खा ली। ए, अंधियार अंधियार दिखत लेकिन। अच्छा, एकर में लाइट नहीं, ओ तरफ से अच्छा अच्छा दिखती। ऐसे? हाँ। हाँ, आओ, अंधियार आ, लेकिन ओ तरफ से बने आ। संगवारी हो। सगा हो। हो गया, कुछ बोलो। ए दादा। आई हम झोंकबो नहीं, हम झोंकबो मत आई है। झोंकबो। उसने कहा, "ये टोपी टोपी मन तीजा माने यार।" हाँ, उसने कहा।